जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अउ अभी के बड़े खबर निकल के आघू आए हे बलौदाबाजार जिला ले, जिहां आबकारी विभाग के बड़े लापरवाही आघू आए हे। एक्सपायरी बियर ला खुल्ला म ही फेंक दिए गए रहिस, जेला पिए ले कई लोगन के तबीयत बिगड़ गए हे। अउ उहें एक अउ खबर आए हे कि पिए ले एक युवक के मौत घलोक हो गए, एक खबर आए हे। बता दन के आबकारी विभाग ला एला नष्ट करना रहिसे बियर ला, एक्सपायरी बियर ला नष्टीकरण न करके खुल्ला म ही फेंक दिए गए रहिस, जेकर पिए ले ग्रामीण के तबीयत बिगड़त हे अउ उहें एक युवक के मौत भी होए हे। बड़े लापरवाही कहे जा सकत हे आबकारी विभाग के अधिकारी मन के, कर्मचारी मन के। गांव के लोगन ये बियर ल पी के तबीयत खराब होवत हे। उहें एक युवक के मौत होए हे। ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर चेतन पुरेना हमर से जुड़त हे। चेतन, बियर खुल्ला म फेंके मिले हे, कहाँ के घटना हे हा, अउ कोन-कोन लोगन के तबीयत खराब होए हे, कतेक झन आदमी के मौत होए हे एमा? जी सर, ये बलौदाबाजार जिला के घटना हरे और अभी जो लगभग सोमवार के घटना हरे और जो बियर पिए रहिसे, युवक मन ह पिए रहिसे, जेमा एक युवक के मौत हो गई, जो युवक के नाम ललित यादव नाम हवय, ललित यादव नाम से जाने जाथे, ओला भाटापारा के निवासी हरे, जो एक ओकर मौत हो गया बलौदाबाजार में इलाज के दौरान और ओकर साथ जो पिए रहिस हवय लड़का मन, ओकर मन के हालत नाजुक बताए जाथे। चेतन, वो जगह के बात करबो, कौन सा जगह म फेंके गए हे बियर ला? बलौदाबाजार के कौन सा क्षेत्र हे, कौन सा इलाका हे वह? ये सर बलौदाबाजार के इलाका हरे और जहाँ पे जो नगर पंचायत के जो सामान मन ला नष्टीकरण करथे, वहाँ जो जमीन रहिसे, वहाँ पे ओला नष्टीकरण करे गे रहिसे और लगभग एक ट्रक के लगभग ना वहाँ पे जो बियर हवय, ओला गाड़ के रखे रहिसे और वही ला पी से एक युवक के मौत हो गया हवय। चेतन, बात करबो बियर के, तो ये बियर आखिर आइस कहाँ ले, काखर द्वारा फेंके गए रहिसे बियर ला, का कुछ पता चले हे एमा? एमा ये पता चले हे, बताओ नीरज जी, कि यहाँ पे जो बियर फेंके गए हे, वो आबकारी विभाग के बहुत बड़ा लापरवाही हरे और आबकारी विभाग द्वारा ओला नष्टीकरण के लिए वहीं पे जो नगर पंचायत में जहाँ सामान ला नष्टीकरण करे जाथे, वहाँ के हरे, वहीं पे डाले रहिस हवय, जो आबकारी विभाग मन के बड़ा लापरवाही हरे। जी चेतन, एक बात अउ जानना चाहबो कि अभी वो जगह के का स्थिति हे, का अउ उहाँ ले अभी बियर निकलते हे कि अभी बंद हो गए हे, या फिर जो निकले हुए बियर हे, ओला फिर कहाँ ले जाए गए हे? जी नीरज जी, मैं बताना चाहता हूँ कि जो अभी यहाँ तक जो बियर अभी निकलत हे, वो अभी तक निकाले के काम चलत हे, काबर कि अंदाजा लगे कि वहाँ पे जो अभी बियर निकलत हे, वो एक ट्रक से भी ज्यादा बियर हवय और जो अभी वहीं पे निकाल के रखे जावत हे। जी चेतन, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो एक्सपायरी बियर पिए ले एक झन के मौत हो गए हे, बलौदाबाजार जिला के खबर आय। अउ उहें जो आबकारी विभाग हे, ओखर बड़े लापरवाही देखे बर मिलिस हे। अइसनहा नइ करना रहिस हे विभाग के आदमी मन ला, बिल्कुल ओला नष्टीकरण करके फिर से गड्ढा म दबाए जा सकत रहिस हे, लेकिन अइसने खुल्ला म ही बियर पाए ले आम लोगन ओका पी लिहिस, अउ उहें एक झन के मौत हो गे, अउ कई लोगन के तबीयत बिगड़े हे। अउ अपडेट बर आप मन से जुड़बो, तब तक देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।